जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है हमर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी नवरात्रि चलत हे, तो आप जम्मो संगी संगवारी मन ला नवरात्रि पर्व के बहुत सारा बधाई संगवारी हो, बहुत सारा शुभकामना है। माता रानी आप सबके मनोकामना ला पूरा करे, आप सबके परिवार ला, आप मन ला स्वस्थ रखे, मस्त रखे संगवारी हो, है ना। तो अभी नवरात्रि में कोन कोन कहाँ कहाँ घूमे जात हो, बताओ संगवारी हो कमेंट में। हम तो अभी प्लानिंग है, लेकिन गे नहीं हन, है ना, जाबो तो पता चलही आप मन ला। तो ठीक है संगवारी हो, और ना वीडियो में आप मन हा वीडियो देख लो, है ना, का कर सकता। तो ठीक है संगवारी हो, और है ना, ये वाला नुस्खा है ना, काम नहीं आइस हे, ऐसे ही उठ जाथे बार बार, ये देखो, काबर कि एमे से ना एक ठो धागा है ना, बताया ना आप मन ला पिछले ब्लॉग में कि एक ठो धागा ऐसे गुलकार लगे, है ना, नया से दुकान लगी। तो देखो अभी ना, दिवाली टाइम कुछ जाबो दुकान वगैरह तब दिखाबो। तो ठीक है संगवारी हो, आप मन हा वीडियो में बने रहो और अब्बड़ दिन में वीडियो देखत हो तो लाइक कर दो संगवारी हो, ठीक है। और चैनल ला नया देखत हो ते मन हा सब्सक्राइब कर दो। तो ठीक है संगवारी हो, वीडियो देखो, बहुत सारा पुराना पुराना वाला वीडियो है, देख लो। तो संगवारी हो, देखो ये जगह शिबू ला कैसे खिलात रहिस हे ओकर बुआ हा और ओकर दादी हा। और संगवारी हो, बचपन में इसने सब लइका मन ला खिलाथे ना, तो कौन कौन हा इसने खेले हो, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और देखो शिबू है ना, जो कपड़ा पहने हे वो परी के बचपन के कपड़ा हरे, देखो के कितना मस्त हो एकर में भी, और एकदम शिबू लड़की जैसे दिखत संगवारी हो। तो संगवारी हो, ठंडा दिन आवत हे और ठंडा दिन के सब्जी मन में ना मेथी के तड़का ह, मतलब फोरन ह अच्छा लगथे संगवारी हो। तो हमर यहाँ तो जगह ही नहीं है बोए बर, तो देखो मैं जुगाड़ से छत में बोवत हूँ संगवारी हो। तो ये देखो मेथी के दाना हरे, जेला मैं हा डुबा के रखे रहे हूँ कुछ टाइम तक के, और ये मिट्टी हरे, ऐसे ही नॉर्मल मिट्टी हरे संगवारी हो। तो मैं हा जुगाड़ से हर साल लगात हूँ ऐसे ही। तो देखो ये सबसे पहले तो मिट्टी में डालत रहे हूँ मैं हा एला, दाना ला, भींगे हुए मेथी के दाना संगवारी हो, एकदम मस्त जल्दी से जग जथे। और ये खाली गमला रहिस हे ऊपर में छत में, वो मन में भी डाल दे हूँ थोड़ा थोड़ा, और सब में पानी छिड़क दे संगवारी हो। तो ये जगह ना अच्छा से धूप आथे छत में, तो मैं वही जगह में डाल दे हूँ। और ये देखो मिक्स करके मिट्टी ल ऊपर ऊपर से और ढक दे हूँ संगवारी हो। और ये देखो 2 दिन के बाद के वीडियो, कितना मस्त जग गे हे संगवारी हो, सब वो हा बढ़िया चुक चुक ले जागे हे सबो दाना हा, एको ठन ऐसे दाना नहीं है जो छूट चुके हे, ऐसे नहीं है, सबो मस्त चुक चुक ले जागे हे संगवारी हो। और एक हफ्ता में ना, हाँ, एक हफ्ता में यहाँ सब्जी में डलाए के लिए तैयार हो जाही संगवारी हो। ये देखो बिच्छी फूल, हम बिच्छी फूल बोलथन, है ना एला, और वो वाले मन में भी डाले हो थोड़ा थोड़ा। तो इही मन ला आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, आप मन के घर में जगह होही त तो सब कोई बोथे ऐसे तो धनिया मेथी, है ना, और एदे मन में भी डाले रहे हो थोड़ा थोड़ा जगह एदे। तो कोन कोन हा इसने बोथो ते मन बताहो, मैं तो हर साल ऐसे बोथो और मस्त हो जाथे संगवारी हो। ये मिर्ची के पेड़ हरे, मिर्ची के हेल डाल दे रहे हो ना दाना ला, तो भी जग गे मस्त। और आज के नाश्ता में बने रही संगवारी हो बेसन के चीला हरे ओहा। और ये देखो परी ह तैयार हो गे रहिस हे, तो ये सब कुछ नहा खा के रेडी हो गे रहिस स्कूल जाए बर मोर बेटी ह। और लइका मन ले ज़्यादा वजन तो ओकर बेग ह हो जाथे संगवारी हो। देखो परी एकदम थर्रावत जैसे बेग बहुत ज़्यादा भारी है ऐसे। और मोला दिखात रहिस, मम्मी देखो कितना बेग भारी है ऐसे करके बतावत रहिस मोला ह। और स्कूल जाए बर रेडी हो गे रहिस, स्कूल के गाड़ी आने वाला रहिस हे, तो ओहा तैयार होके जात रहिस हे और छोड़े बर गे रहिस ओकर दादी ह। नहीं दे, बैग ला नी लेगों, ऐसे बोलत रहिस हे। ये देखो, आगे ओकर गाड़ी ह कुछ टाइम में, तो परी ह बैठ चुके हे अंदर और ये मन ह जात हे स्कूल संगवारी हो। तो बहुत दिन बाद दिखाओ है ना, परी के पापा बोलत रहिस कि परी के स्कूल जाए वाले वीडियो बहुत दिन हो गया, आए नहीं है ऐसे करके, तो बनाया हूँ मैं थोड़ा से। तो ये देखो, चल दिस परी बेबी स्कूल। और ना, ये हा नवरात्रि के फर्स्ट डे वाला वीडियो हरे संगवारी हो। तो ये देखो, मैं रंगोली बनात हूँ, कैसे मिटात हे परी हा। अच्छा से बना रहे हूँ, बढ़िया छोटे छोटे से। और ना, वो टाइम रंगोली नहीं रहिस हे। ये देखो, हमर पड़ोसी नोनी अपन घर कर भी बना रही छोटे से वाला। और ये दे, हमर गाँव में बइगा मन ह आए रहिस हे, बाल बांधथे, इसी टाइप से बोलत रहिस हे। साल के बांधथे का संगवारी हो, नवरात्रि वाले दिन बांधथे शायद, है ना। तो देखो, सब कोई आए हे, मन सब झन बइगा होही जहाँ तक। और ये मन ला ना दाल चावल देना रहिथे। मैं हा वीडियो बनाए रहे हूँ ओकर, लेकिन पता नहीं कैसे छूट गयो हा। हो सकथे मैं ना ये वीडियो चालू च नहीं करे हूँ, ऐसे लगथे। बाद में बहुत ढूंढत रहे हूँ एडिट करे के टाइम कि कहाँ चल दिस वीडियो हा, ऐसे करके। तो देना रहिथे संगवारी हो, वही दाल चावल कहें कुछ हो। तो ये देखो, दूसरा दिन के वीडियो हरे हा। यहाँ पास हमन ह लिपत रहे हन दो ठो, हर दिन मैं बनाता हूँ यहाँ पास। और वहाँ पास हम लोग भी अपन घर के पास बनाथे, है ना। तो अच्छा लगथे संगवारी हो नवरात्रि और दिवाली टाइम मस्त रोज के रंगोली बनाना अच्छा लगथे मोला। इतना अच्छा से नहीं आए, बस ऐसे अलवा झलवा बना देथों मैं हा। तो देखो, और गोबर से मस्त लिपबे ना दुआरी मन ल, त अच्छा लगथे संगवारी हो। तो आज एक छोटे से बनाए रहे हूँ। तो मैं हा अलवा झलवा वाला बनाथों संगवारी हो, मोला ज़्यादा अच्छा से बनाए बर नहीं आए है ना, तो काम चलाऊ वाला, काम चल जाए ऐसे टाइप से बनाथों मैं हा। तो ये दे बन गे और शाम हो गे संगवारी हो। तो ये देखो, सब घर मस्त दिया बत्ती लग गे। नवरात्रि पर्व और दिवाली ऐसे होथे संगवारी हो कि हर आंगन में दिया जलथे, तो बहुत अच्छा लगथे, है ना। तो मैं हा वही दिखात रहे हूँ, ये देखो, सबके घर मस्त दिया बत्ती लगे संगवारी हो, हमरो घर लगे हे, मस्त दिखत हे, है ना। तो घर में दिया बत्ती लगाए से एकदम शुभ होथे संगवारी हो, है ना। तो ठीक है संगवारी हो, फिर वीडियो ला यहीं एंड करथन, है ना। हो, आप मन ह पूरा वीडियो ल देखे हो, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद हे। और तो ठीक है, आप मन के बहुत बहुत धन्यवाद, आप मन पूरा वीडियो ल देखे हो, तेकर लिए संगवारी हो। और फिर मिलथन नया ब्लॉग में, है ना। तो नया ब्लॉग आप मन ला जल्दी से देखे बर मिलही संगवारी हो, है ना। मैं सोचत हूँ कि तरफ वीडियो कंटिन्यू रखूँ आगे करके। अभी तो दिवाली के बहुत सारा शॉपिंग, घर के काम काज बहुत सारा आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। तो ठीक है, मिलथन नया ब्लॉग में, है ना। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।